मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, जग ला मैं जनवावत हंव। मोरे संगी साथी नइ मानत हें, अउ काला काला बतावत हंव। मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, जग ला मैं जनवावत हंव, जग ला मैं जनवावत हंव। छत्तीसगढ़ी बर लड़इया सबले जुन्ना सियान बबा नंदकिशोर शुक्ल। इनला देख के कोनो भी चिन्ह डारही कि इन कोन आय अउ का करत हें। 25 बछर हो गे छत्तीसगढ़ अलग बने, वो तो स्थापित हो गे, ओकर कारण से विकास भी बहुत होए हे। छत्तीसगढ़ बने के पहली जो गड्ढा रहिस हे, वो सब लगभग भरत जात हे धीरे धीरे, पर ओकर चिन्हारी, ओकर आत्मा छत्तीसगढ़ी, वो अभी तक स्थापित नहीं होए। कहे के मतलब ये हो गे कि राजनीतिक आज़ादी तो मिले हे हमला, पर हमला सांस्कृतिक आज़ादी अभी तक नहीं मिले हे। काहे कि ओकर जो प्राण हे, संस्कृति के प्राण हे, वो भाषा हे, जेला राजभाषा बनाए हे। वो भाषा म, राजभाषा म न पढ़ाई लिखाई होत हे, न कामकाज होत हे। हमन एकरे सेती भिड़े हन कि भाई राजभाषा बने हे, तो ओमा कामकाज होवय सरकार के, समाजो भी करे और संग म ओकर पढ़ाई लिखाई करे। महतारी भाषा म पढ़ाई लिखाई के कानून बने हे और यही हमर मोदी जी के गारंटी हवय। वही कहत हे महतारी भाषा में पाँचवीं तक के पढ़ाई लिखाई होना चाहिए। अब ओकरे गारंटी, ओकरे सरकार के पूरा नहीं करही तो अच्छी बात तो नहीं है ना भाई। तो हम उनला चेताए बर, ओकर से गोहराए बर, मौका लेके गरियाबो घला। पद यात्रा करत करत हम दोनों झन आवत हन पंडरी ले यहाँ तक, और सबसे भेंट मुलाकात कर यही संदेश देना है, ये हमर आज के उद्देश्य है। तो सबसे बढ़ के बात, पहली से लेके पाँचवीं तक के गोंडी, हल्बी, छत्तीसगढ़ी सब का महतारी भाषा है सदरी, ये सब में पढ़ाई लिखाई। महतारी भाषा एक विषय नहीं होना, महतारी भाषा जो है वो माध्यम होना। ओकर अनुवाद कर दो। अरे, जब इंजीनियरिंग और मेडिकल के अंग्रेजी के अनुवाद हिंदी में करके पढ़ाई लिखाई चालू है उच्च कक्षा के, तो हमर पहली, दूसरी, तीसरी, पाँचवीं में का हिंदी के छत्तीसगढ़ी में काबर नहीं होही? हमर निवेदन है, कोई कठिनाई हमला बताओ। ओकर लिपि है छत्तीसगढ़ी के, व्याकरण है छत्तीसगढ़ी के, शब्दकोश है छत्तीसगढ़ी के, साहित्य छत्तीसगढ़ी के, का फर्क है? कोई कमी नहीं है। कमी हमर मानसिकता के, नियत के हवय। हम चाहत हन नियत सच्चा रखो। वोट मांगे बर तो छत्तीसगढ़ी बोलथा, काम काज करे छत्तीसगढ़ी ठेंगा, क्या मतलब है? बारे में तपस्या करे के रूप में जात हूँ, प्रचार प्रसार के रूप में नहीं, तप करना। हमरे तप में कुछ कमी हो है, तेकर सेती ये हमर भगवान जतेक प्रतिनिधि है, वो वरदान नहीं देवत है। वो कल हमर मरे के बाद शायद वरदान दे, इमन बना दीन, और ओकर मजाक उड़ावत है। कहते 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी राजभाषा बने, पर आज तक के ओमा पढ़ाई लिखाई नहीं होत हे, कोई काम काज नहीं होत हे, जबकि राजभाषा आयोग के द्वारा एक प्रशासनिक शब्दकोश है। अभी महूँ ह जउन हे बबा संग संघर गे हंव अउ ये पदयात्रा म मैं शामिल हो गे हंव। बड़का दुख हे आम छत्तीसगढ़िया मन में। आप देखव, हमन अस्मिता के लड़ाई ल लड़त हन, लेकिन अस्मिता के पंक्ति में सबले पहिली हमर महतारी भाखा आथे। इही महतारी भाखा जउन हे हमर अस्मिता के परिचय ए, चिन्हारी ए, वो आज कहूँ स्थापित नहीं हो पाए हे। तो एक बड़े सवाल हे हमर मन के महतारी भक्ति में, एक बड़े सवाल हे हमर मन के छत्तीसगढ़ी प्रेम में। पंचायत में जाके आज पूछिन कि काबर हमर महतारी भाखा जउन हे अभी भी अपन मान ल नहीं पाए, का कमी हे, का हमर मन के भक्ति में कमी हे, का हमर मन के प्रशासनिक कमी हे, ये सबो बर आप सब ल गोहार पारत हंव। हमन रेंगत जात हन। सवाल हमर मुखिया मन ले, जे मन ही विधानसभा में हमर छत्तीसगढ़ी भाखा ला राजभाखा के संज्ञा दीन हे, कानूनी तरीका से, प्रशासनिक तरीका से राजपत्र म प्रकाशित करके जे मन बताइन हे कि छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा हे, तो आवा वो महतारी भाखा में काबर काम काज नहीं होवत हे, एकर सवाल दागिन। नंद किशोर शुक्ल बबा संग आज ये पदयात्रा में मैं शामिल होए हंव।